नमस्कार दोस्तों, आप सभी का हमारे चैनल ध्यान मार्ग में स्वागत है। आज हम लेकर आए हैं भगवान श्री गणेश जी का अत्यंत पवित्र और शक्तिशाली मंत्र, जिसका नियमित जाप जीवन की बाधाओं को दूर करने, सफलता प्राप्त करने और सुख समृद्धि बढ़ाने में सहायक माना जाता है। भगवान गणेश जी को विघ्नहर्ता, बुद्धि के देवता और शुभ कार्यों के आरंभकर्ता के रूप में पूजा जाता है। किसी भी शुभ कार्य की शुरुआत भगवान गणेश जी के स्मरण के बिना अधूरी मानी जाती है। ऐसा विश्वास है कि जो भक्त सच्चे मन से गणेश जी की आराधना करता है, उसके जीवन के कष्ट धीरे धीरे समाप्त होने लगते हैं और सफलता के नए द्वार खुलते हैं। आज का ये मंत्र मन को शांति, सकारात्मक ऊर्जा और आत्मविश्वास प्रदान करता है। यदि आप अपने जीवन में बार बार आने वाली बाधाओं, तनाव, आर्थिक समस्याओं या कार्यों में रुकावटों से परेशान हैं, तो इस मंत्र का श्रद्धा के साथ जाप अवश्य करें। ये मंत्र भगवान गणेश जी का सबसे प्रसिद्ध और प्रभावशाली मंत्र माना जाता है। गणेश जी का ये मंत्र सकारात्मक ऊर्जा को आकर्षित करता है और नकारात्मकता को दूर करता है। इस मंत्र का प्रतिदिन 108 बार जाप करने से मन एकाग्र होता है, बुद्धि का विकास होता है और जीवन में आने वाली कठिनाइयों का सामना करने की शक्ति प्राप्त होती है। भगवान गणेश जी अपने भक्तों पर सदैव कृपा बनाए रखते हैं। जब भी आप किसी नए कार्य की शुरुआत करें, परीक्षा देने जाएं, व्यवसाय शुरू करें या किसी महत्वपूर्ण निर्णय के लिए निकलें, तो इस मंत्र का स्मरण अवश्य करें। हे विघ्नहर्ता श्री गणेश, हमारे जीवन की सभी बाधाओं को दूर करें, हमें ज्ञान, बुद्धि, सफलता और सुख समृद्धि का आशीर्वाद प्रदान करें। आपके चरणों में हमारी कोटि कोटि प्रणाम। यदि आपको यह वीडियो पसंद आए तो इसे लाइक करें, अपने परिवार और मित्रों के साथ शेयर करें और ऐसे ही भक्तिमय वीडियो के लिए हमारे चैनल ध्यान मार्ग को सब्सक्राइब करना ना भूलें। आइए इस मंत्र का जाप कर लेते हैं। ओम गं गणपते नमो नमः, गणपते नमो नमः, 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 गं गणपते नमो नमः। ओम गं गणपते नमो नमः, गं गणपते नमो नमः, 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 गणपते
नमो नमः गं गणपते नमो नमः गणपते नमो नमः गं गणपते नमो नमः गणपते नमो नमः गं गणपते नमो नमः गणपते नमो नमः गं गणपते नमो नमः गणपते नमो नमः गं गणपते नमो नमः गणपते नमो नमः गं गणपते नमो नमः गणपते नमो नमः गं गणपते नमो नमः गणपते नमो नमः गं गणपते नमो नमः गणपते नमो नमः गं गणपते नमो नमः गणपते नमो नमः गं गणपते नमो नमः गणपते नमो नमः गं गणपते नमो नमः गणपते नमो नमः गं गणपते नमो नमः गणपते नमो नमः गं गणपते नमो नमः गणपते नमो नमः गं गणपते नमो नमः गणपते नमो नमः गं गणपते नमो नमः गणपते नमो नमः गं गणपते नमो नमः गणपते नमो नमः गं गणपते नमो नमः गणपते नमो नमः गं गणपते नमो नमः गणपते नमो नमः गं गणपते नमो नमः गणपते नमो नमः गं गणपते नमो नमः गणपते नमो नमः गं गणपते नमो नमः गणपते नमो नमः गं गणपते नमो नमः गणपते नमो नमः गं गणपते नमो नमः गणपते नमो नमः गं गणपते नमो नमः ॐ गं गणपते नमो नमः गं गणपते नमो नमः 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 गणपते नमो नमः गं गणपते नमो गणपते नमो नमः गं गणपते नमो नमः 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 गणपते नमो नमः गं गणपते नमो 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 नमः ॐ गं गणपते नमो नमः गं गणपते नमो नमः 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 गणपते नमो नमः
ગં ગણપતે નમો નમઃ ગણપતે નમો નમઃ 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 ગં ગણપતે નમો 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 નમઃ ઓમ ગં ગણપતે નમો નમઃ ગં ગણપતે નમો નમઃ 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 ગણપતે નમો નમઃ ગં ગણપતે નમો ગણપતે નમો નમઃ ગં ગણપતે નમો નમઃ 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 ગણપતે નમો નમઃ ગં ગણપતે નમો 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 નમઃ ઓમ ગં ગણપતે નમો નમઃ ગં ગણપતે નમો નમઃ ગણપતે નમો નમઃ ગં ગણપતે નમો નમઃ ગણપતે નમો નમઃ ગં ગણપતે નમો નમઃ ગણપતે નમો નમઃ ગં ગણપતે નમો ગણપતે નમો નમઃ ગં ગણપતે નમો નમઃ ગણપતે નમો નમઃ ગં ગણપતે નમો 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 ગણપતે નમો નમઃ ગં ગણપતે
गणपते नमो नमः गणपते नमो नमः गं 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 गणपते नमो गणपते नमो नमः गं गणपते नमो नमः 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 गणपते नमो नमः गं गणपते नमो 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 नमः ॐ गं गणपते नमो नमः गं गणपते नमो नमः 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 गणपते नमो नमः गं गणपते नमो गणपते नमो नमः गं गणपते नमो नमः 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 गणपते नमो नमः गं गणपते नमो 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 नमः ॐ गं गणपते नमो नमः गं गणपते नमो नमः गणपते नमो नमः गं गणपते नमो नमः गणपते नमो नमः गं गणपते नमो नमः गणपते नमो नमः गं गणपते नमो गणपते नमो नमः गं गणपते नमो नमः गणपते नमो नमः गं गणपते नमो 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 गणपते नमो
गणपते नमो गणपते नमो नमः गं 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 गणपते नमो नमः ॐ गं गणपते नमो नमः गं गणपते नमो नमः गणपते नमो नमः गं गणपते नमो नमः गणपते नमो नमः गं गणपते नमो नमः गणपते नमो नमः गं गणपते नमो गणपते नमो नमः गं गणपते नमो नमः गणपते नमो नमः गं गणपते नमो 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 नमः ॐ गं गणपते नमो नमः गं गणपते नमो नमः गणपते नमो नमः गं गणपते नमो नमः गणपते नमो नमः गं गणपते नमो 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 गणपते नमो
नमो नमः गणपते नमो नमः गं गणपते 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 नमो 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 नमः ॐ गं गणपते नमो नमः गं गणपते नमो नमः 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 गणपते नमो नमः गं गणपते नमो गणपते नमो नमः गं गणपते नमो नमः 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 गणपते नमो नमः गं गणपते नमो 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 नमः ॐ गं गणपते नमो नमः गं गणपते नमो नमः गणपते नमो नमः गं गणपते नमो नमः गणपते नमो नमः गं गणपते नमो नमः गणपते नमो नमः गं गणपते नमो गणपते नमो नमः गं गणपते नमो नमः गणपते नमो नमः गं गणपते नमो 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 गणपते नमो
गणपते नमो गणपते नमो नमः गं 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 गणपते नमो नमः ॐ गं गणपते नमो नमः गं गणपते नमो नमः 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 गणपते नमो नमः गं गणपते नमो गणपते नमो नमः गं गणपते नमो नमः गणपते नमो नमः गं गणपते नमो नमः गणपते नमो नमः गं गणपते नमो नमः गणपते नमो नमः गं गणपते नमो नमः